पिछले हफ्ते में हमने यो करवा दिया था कि आड़े ले आके छोड़ दिया था। सेठ आवता नजर पड़्या रहे। सेठ आवता नजर पड़्या रहे। और दयावती ने न्यू भी बता दिया था कि भाई, इस लड़के ने गहने धरे हो। और उसका वर्णन भी कर दिया था। जी। ईब आड़े ताराचंद जीव और मन मिलते हैं। और मिल करके क्या आपस में बातचीत करते हैं। जी। पंडित जी की देखो कितनी निराली बातें हैं। क्या जीव के मन का मिलन करते हैं और क्या कहते हैं। जी। मनसा सेठ स्वर्ग के सा धाम, कही ताराचंद ने झुक के राम राम। ऐसा है ना? मनसा सेठ स्वर्ग के सा धाम, कही ताराचंद ने झुक के राम राम। इसने खैर बात तो एक है। हाँ। गाण में भाई मनसा सेठ तेरा स्वर्ग के सा धाम, और ताराचंद की दीनी लिए तू राम राम राम। न्यू भी कहा करें जी। न्यू कहे, वो कहे। हाँ। देखो, कहे आड़े दो नहीं है। जीव और मन एक होंगे जब किसने कहेंगे फिर? हाँ, फिर ठीक है, ठीक है। अगाड़ी में चल करके जो शब्द हैं पंडित जी के, हाँ, हाँ, हाँ। वो एकता ही दिखाओगे। बिल्कुल ठीक। मनसा सेठ स्वर्ग के सा धाम, कही ताराचंद ने झुक के राम राम। सेठ जी थड़े का मोदी बन के, इसने तो लिख रखे है मोती, और ये तो लिखण में फर्क रह गया होगा। सेठ जी थड़े का मोदी बन के, और बही पर हरफ लिख्या, हरफ लिखण लग्या गिण गिण के। लिखे था गिण गिण के। हरफ लिखा है गिण गिण के। और झट नाड़ उठाई सुन के, सच्चे राम जी का नाम। अड़ विचार करो कि मन उत्पात है, मन को सब बिसराते हैं। लेकिन पंडित जी ने क्या दिखाया, क्या दर्शाया? झट नाड़ उठाई सुन के सच्चे राम जी का नाम। जी, जी। सब परमात्मा के द्वारा और सब चाहते हैं कि जीव मात्र, यो मन को हो, जीव को हो, एक है। क्योंकि पंडित जी ने तो दर्शावण में घाट नहीं घाल रखी। जी। इंद्री मन में अर मन बुद्धि में, भाई जड़े जीव का बासा। ठीक है। तो एकता कर दी। तो इस प्रकार से जो है ना, आड़े मन भी चाहता है कि भाई कल्याण हो। झट नाड़ उठाई, सुन के सच्चे राम जी का नाम। जी। भाई ताराचंद, मनसा सेठ स्वर्ग के सा धाम, कही ताराचंद ने झुक के राम राम। जी। और फिर दूसरी कली में यूं बताया, ताराचंद झुकण लगे जाकर, सेठ जी देखे नाड़ उठाकर। सेठ जी देखे नाड़ उठाकर। भागे नौकर चाकर। और भागे नौकर चाकर, लागे सेवा करण तमाम। तमाम, जी। आड़े पंडित जी, ये तो माध्यम है, क्योंकि व्यवहार काल में व्यवहार काल की बात बताई जाए। हाँ, ठीक है। नहीं तो असलियत ये है कि अंतःकरण के जितना भी इसका परिवार है, सब के सब चाहते हैं कि यो ई मार्ग पर आया और सब इस जीव मात्र इसकी शरण में आता है। आड़े व्यवहार काल में भी मैं कईयां तो बताया करूं, कई न्यू बताऊं, वो मैंने भूत देखे, मैंने उड़े यूं देख्या, एक इसा देख्या, तो मैं यूं बताया करूं, भाई तू घबरा गया होगा, तू डर गया, डरे मत, ये जीव मात्र तेरी शरण में आते हैं। क्योंकि मनुष्य योनि जो है ना, सब योनियों में उत्तम योनि। जी। और इसके दर्शन पापों का नाश करते हैं। इसलिए आपके वो दर्शन करन आते हैं। पर आप दूसरी रूप दे देते हो उसको, फिर वो आपको खा जाता है। जब आप उसने खाना, मांस खाना मान रहे, तो आप खाण आले भी आप हो और खावण आले भी आप हो। जी। आपका भाव जो है ना, वो गलत होया और सारा गलत हो गया। जी। और आपका भाव शुद्ध होया और सारा सही हो गया। इस प्रकार से जो है ना, सब नौकर चाकर लागे सेवा करण तमाम। जी। मेरा पहलम कैसा नहीं डठोरा, रहा ना दुनिया में घर दोहरा। भाई, मेरा सब किमे खू गया। देख, पंडित जी ने बतावण में और दर्शावण में कोई कमी नहीं रखे। मेरा पहले कैसा नहीं डठोरा, रहा ना दुनिया में घर दोहरा। और मेरा जी लिकड़न नै हो रहा। सेठ जी, मेरा जी, सेठ जी, मेरा जी लिकड़न नै हो रहा। रोमते नै कोली भर के थाम। क्या बात कही पंडित जी ने। यानी थामण का अर्थ समझ ले मैं कि क्या कहना चाहता है पंडित जी, क्या दर्शाना चाहता है। भाई, जितना कुकर्म की तरफ भागेगा, जितना आग में बड़ेगा ना, उतना ही जल जाएगा, झुलस जाएगी। लेकिन इससे मुड़ के देख, मुंह मोड़ के देख, मन्नै कोली भर के रोमते नै थाम। और फिर तीसरी कली में यूं बतावै, रक्षक बन ले मेरे, रक्षक मेरे दर्द का बन ले, और एक एक बात ध्यान तै गिण ले। जी। झट उठ के एक ओड़ नै सुन ले, एक तेरे गोचरी सै काम। जब ये तीनों इकट्ठे हो जाएंगे, मन और जीव तो हमेशा इकट्ठे सैं। बुद्धि नै छोड़ करके ये विषय पाप रूप में बढ़ जाते हैं। और जब बुद्धि का संग कर लेंगे, तीनों का एकता हो जाएगी, त्रिपुटी की एकता हो जाएगी। जब बुद्धि जो है इनको सन्मार्ग ही बतावेगी, कुमार्ग से रोक देगी। जी। और जब ये कल्याण को प्राप्त हो। जी। एक सै तेरे गोचरी काम। और फिर चौथी कली में न्यू बतावै, कहे लक्ष्मी चंद, मन्नै तेरा सहारा। जी। तू मेरे दिल का सच्चा प्यारा। अर बेटा गिरवी धरणे आ रहा। और बेटा गिरवी धरणे आ रहा। बना दिए मेरा काम। भाई देख, यो संसार रूपी जो तने पुत्र उत्पन्न कर रखा है ना, इसने तू ही ले ले। मन के सुपुर्द कर दे, मन जो सै ना जीव के पां पड़ जाएगा। पंडित जी ये बात दिखावैगा जी। कि भाई मन्नै तो तेरी ही खातिर जाम्या था, मन्नै यो जो रचना रची थी ना, या तेरी ही खातिर रच रखी। और है भी, देखो विचार करके, ये सारा परपंच जीव खातिर है। जी। जब जीवपणा खत्म हो जाता है, जब कुछ भी ना, 12 बीघे में एक दाना नहीं, ना रचना है, ना या संसार है, ना मनुष्य शरीर है, ना जीव है, ना माया है, ना पाप है, ना पुण्य है। जी। जब ज्ञान के निशाने लागे, पाप नहीं पुण्य किया। पुण्य नहीं पाप किया। ना, जब ज्ञान के निशाने लागे, पुण्य नहीं पाप, पाप किया। पाप नहीं ना पुण्य किया। हाँ, वो एक बात आ गई जी, पुण्य नहीं पाप किया। दोनों का कर, ना पाप है ना पुण्य किया। जी। और मान ना गुमान, ना मान है ना गुमान है। दुख सुख सम जान लिया, बराबर है। जी। कोई दुख नाम की चीज नहीं। और बिना खाए पिए जिए ते इस जीव को आराम है। खाणा पीणा, ओढ़णा पहरणा, उघाड़ापण, नंगापण, यो अज्ञान में है। जी। ज्ञान में कुछ नहीं है। ज्ञान में वस्त्र है ही नहीं। नंगा होया ही कोनी हो। ढक्कन तै जब जब नंगा होया हो। सही बात। मरे तै जब जब जन्म होया हो। इस प्रकार से जो है ना, और फिर दूसरी कविता में पंडित जी ने बतावे है। जी। भाई देख, ये व्यवहार काल में दर्शाता है कि यो संसार का छोड़ना लोहे के चने चाबना है, कोई आसान नहीं। जी। आड़े पंडित जी ये बात दिखाता है उदाहरण के रूप में। एक चीज सै अनमोली, इसने गहने धर ले, अर भाई टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। अपना असली बताता है कि भाई यो जो तने यो संसार उत्पन्न करया था ना, जो तने यो आनंद का सौदा न्यू बताया था ना भाई, ये आनंद यो है जी। यो आनंद कोनी, यो कलेशों का घर हो गया भाई, मेरी तो जान निराशा हो गया। और जो असली आनंद था ना, वो मेरा वंचित हो गया, उस समय बेमुख हो गया जी। दूर हो गया। तो आड़े वो दर्शा रहा है, टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। सेठ के तोड़ा होया खाण पीण का, अर अपना रस्ता टोहूं सूं मरण जीण का। अर बिगड़ी में, देख पंडित जी बता रहे हैं कति, भाई बिगड़ी में, जो सारा खेल बखेड़ा जो है बिगड़ी में। बिगड़ी में हीणे का, बिगड़ी में चोर हीणे का घर लूट ले, लूट घर ले, है ना? जी। हीणे का, बिगड़ी में हीणे का चोर घर लूट ले, अर टोटे मरूं, मेरी दया कर ले। अर फिर दूसरी कली में यूं बतावे है, खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी ने, कोई मेरी जो सै ना मेरी किसी प्रकार भी, विचार करके देखो पंडित जी ने कितनी गहरी बात बता रखी। किसी की हिम्मत नहीं, कोई दूसरा नहीं जो उसके आनंद ने खोस ले। जी। क्योंकि स्वयं आनंदमय है यो। खोस्या तो जब जाता, जब न्यारा होता। जी। यो है पूरे का पूरा आनंदमय। और या सारी रचना भी आनंदमय है। जी। यो तो मन्ने कई वो बता रखी है भाइयां तै कि म्हारा लाला जी चंदगी राम थे भगत जी, वो सत्संग में बताया करते। आए एतवार सत्संग किया करते वो, और बड़े विद्वान लोग आया करते, पांच तक पंडित जी आया करते परावर से जो विद्वान थे, जी। और पंडित जी की बातां खुलासा करवाया करते। और वो एक बात ने 2 दिन में पूरी करया करते। जी। बहुत खुलासा करया करते। वो कहा करते, अके कुलछणा बालक सिर मार के, माँ की चुच्ची ने पका के माँ के और दर्द कर दे, दूध पीना दूर रहा। जी। असल में वो सत्य कहा करते, जब तक हमने ज्ञान नहीं था। लेकिन ईब महसूस होया है कि वाकई ही हम कुलछणे बालक। इस रचना के, इस प्रकृति के, इस भगवान की माया के हमने दुख दे, उल्टा दुख कर दिया सिर मार के। जी। दूध पीना, या दूध रूप है, गऊ रूप है, अमृत बरसा रही है, आनंद बरसा रही है। जी। लेकिन हमने पीण का तरीका नहीं आया। वो तरीका गलत अपना लिया हमने, इसलिए जो है ना, हम आप दुखी हो रहे हैं और माँ भी दुखी कर दी। जी। परमात्मा भी दुखी और हम भी दुखी, यो जीव भी दुखी। और फिर तीसरी कली में क्या बताता है? दूसरी कली में, लूट ना सके था कोई मेरी फुलवाड़ी ने, और सब धन माया खो दी मेरी किस्मत माड़ी ने, और भाई बंझे की बिगाड़ी ने, देखे समार हर ले, और हर की बिगाड़ी ने का बंदा के कर ले? के कर ले? लेकिन या तो एक लाइन ठोक रखी है अपनी तरफ से, क्योंकि हर बिगाड़ता नहीं। ये तो अपनी तरफ से उन्हें एक चौथी लाइन और, कलियां में तीन तीन लाइन है, पर इसमें चौथी दे रखी है। वो बढ़ा दी खामखा की। हैं? खामखा की बढ़ा दी। खामखा की बढ़ा रखी है, यानी परमात्मा को बिगाड़ने बनाने वाला कर्ता बना करके। परमात्मा जब है कर्ता, अभोक्ता, जी। माया मल से परे, अलखता, जी। कोई धाम नहीं, कोई गाम नहीं। अलख, जो देख्या नहीं जा सकता, जो वचन से, शब्द से बाहर है। जी। क्योंकि वेद भी नेति नेति कह के चुप हो जाते हैं। उसके बारे में बिगाड़ने वाला, हाँ, यह तो ठीक है, तो पंडित जी ने कहा ना कि बंदे की बिगाड़ी नै देखे संवार हर ले। जी। वो परमात्मा जब दया करता है ना, देखो कितनों पर दया करी और कितनों का कल्याण हो गया पापों से बच करके, और जो सै ना शुभ मार्ग पर लग गए और विहित कर्मों कर कर अपना कल्याण प्राप्त कर गए। कितने, गिनती नहीं जिनकी। और फिर चौथी कली। तीसरी जी। तीसरी तो या थी। दूसरी थी जी। दूसरी। तीसरी कली। बहुत से करें थे गुजारा। बहुत से करें थे, घणे, बहुत घणे थे। घणे करें थे गुजारा म्हारे सहारे लाग के। अर डूबगी मझधार में भाई किनारे लाग के। क्या बात बताई पंडित जी ने, विचार करके देखें भाई। जो मैं पहले बता रहा था कि भाई मन्नै कई आवें, मैं तो न्यू बतावें भाई, उड़ै मन्नै यो देख्या, ऊपरी हवा देखी, भूत देख्या, जी। ये वो सब इसका सहारा लेते। जीव मात्र बहुत घणे इसका सहारा लेते हैं, क्योंकि उनको पापों का नाश होता है। जी। दर्शन परसन भंजन पाना, हरे ही पाप कहे वेद पुराण। जी। वो अपने दुखों से जलते हुए, और भागवत पुराण में भी पहले अध्याय, पहले स्कंध के दूसरे अध्याय में दिखा रख्या है कि धुंधुकारी की जो कथा दे रखी है गोकर्ण की, वो गोकर्ण जो सै ना अपने भाई धुंधुकारी का कल्याण करता है भागवत पुराण के द्वारा। जी। तो इसी प्रकार से आड़ै पंडित जी ने ये बात दर्शा रखी है, घणे करे थे गुजारा म्हारे सहारे लाग के। जी। अर डूबगी मझधार में किनारे लाग के। यो मनुष्य शरीर किनारा है। समझ में नहीं आई? जी। और किनारा क्या है? यो मनुष्य शरीर पाकर भी, क्या बात कही पंडित जी ने, यो मनुष्य शरीर पा करके भी और डूब गया, विषयों में बड़ गया, संसार में बड़ गया। जी। यो भोग लूंगा, यो भोग लूंगा, यो संपत्ति इकट्ठी कर लूंगा। अरे कहाँ, क्या करेगा? कुछ नहीं, ना रहा ना रहे, सदा कोई नहीं रहा। कुछ भी नहीं रहा। जी। है कुछ खाक समान है। सब कुछ खाक समान। डूब गया मझधार में किनारे लाग के। जी। और तेरे काठ के सहारे लाग के मैं लोहा तर ल्यूं। मेरा लोहा तर ले। ना, मेरा नहीं, काठ के सहारे लाग के लोहा तर ले। क्योंकि मैं और तू आड़ै नहीं है, आड़ै पंडित जी एकता दिखा रहे। तेरे काठ के सहारे लाग के लोहा तर ले। जब न्यू कही ना, बहुत से घणे करे थे गुजारा, तो आड़ै मैं नहीं कहेगा। तेरे काठ के सहारे लाग के लोहा तर ले। क्योंकि उनमें मैं भी शामिल हूँ। जी। जो घणे करे थे ना गुजारा, उनमें एक मैं भी दसूं। और तेरा सहारा इस मन का, यो मन ने कह रहा है। जी, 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 जी। क्योंकि कल्याण का मार्ग, जब भरम का मार्ग तन्ने बताया है, यो संसार तन्ने दिखाया है, जी। तो ईश्वर भी, आनंद भी तू ही दिखाओगा। हाँ। तो ऐसे कहता है। जी। और फिर चौथी कली में लख्मी चंद, मन्नै तेरा सहारा। लख्मी चंद गुरु की बाणी। लख्मी चंद गुरु की बाणी चित्त में धारेगा। अर यो टोटा रो के चाल्या जागा, के जी ते मारेगा। आड़ै पंडित जी ने यानी सांत्वना देते हुए और यह सच्ची बात दिखाई कि जो तेरे भीतर में यो संसार भरया है, या माया भरी है, यो अज्ञान भरया है, यो तेरा कुछ नहीं बिगाड़ सकता। जी। जिस वक्त तू होश में आ जाएगा, उस वक्त ऐसा ही का ऐसा है। और पूर्ण का पूर्ण है। जी। यो तेरा कुछ नहीं बिगाड़ सकता। ठीक है। यो टोटा रो के चल्या जागा के जीत मारेगा, और वो ईश्वर तारेगा, जी। बेड़ा पार परले। जब तू उसकी शरण में चला जागा ना, मन ले करके, जब तेरा भी कल्याण और मेरा भी कल्याण। तू तो तीन काल में नहीं रहेगा। जी। और मैं भी नहीं रहूंगा, मेरा भी जीव भाव खत्म हो जाएगा, ना तू रहे ना मैं रहूं। एक आनंदमय आनंद, आनंद ही आनंद रह जाएगा। इस प्रकार से। इब मैं सुनाऊंगा या एक, हाँ। हटके आपने। अच्छा। जो गाई जा है। अच्छा, गावां जो। हाँ जी। हाँ, तो सुनाओ। एक चीज सै अनमोल, इसने गहने धर ले। हाँ। मैं टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। मेरी दया कर ले। हाँ जी। हरी राम बिन कौन बिगाड़े मेरी फुलवाड़ी ने? हैं? हरी राम बिन कौन बिगाड़े? अच्छा, मेरी फुलवाड़ी ने। मेरी फुलवाड़ी ने। हाँ। आज रोता फिरूं सूं मैं अपनी किस्मत माड़ी ने। अच्छा। अर बंदे की बिगाड़ी ने तो समार हर ले। हाँ। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। अच्छा। या तो होगी पहली। हाँ। दूसरी, सेठ जी म्हारा घाटा ना था खाने पीने का। जो शब्द लगाए जाए, वो न्यू के न्यू बताऊं जी मैं। जो शब्द गाण में लावा है, हाँ, हाँ, हाँ। न्यू के न्यू बता रहा हूँ। हाँ। सेठ जी म्हारा घाटा नहीं था खाने पीने का। हाँ। आज रास्ता टोहूं सूं अपने मरने जीने का। अर ठाडा माणस हीणे का खोस धर ले, टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। बहुत से करें थे गुजारा। या तीसरी कली आ गई। हाँ। बहुत से करें थे गुजारा म्हारे सहारे लाग के। हाँ। आज डूब गया मझधार में किनारे लाग के। हाँ। तेरे काठ के सहारा लाग मैं लोहा तर ले। मेरा लोहा तर ले। हाँ। मेरा लोहा तर ले। तेरे काठ के सहारा लाग मेरा लोहा तर ले। हाँ। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। फिर तो इसका मतलब लोहा न्यारा था, हाँ। और यो न्यारा था। चौथी, दो हो गए ना? चौथी कली जो है, हाँ। जो आपने सुनाई, इसमें भी थोड़ा सा भेद है, हाँ। शब्द का, ज्यादा नहीं है। जो गाई जा है वह न्यू है, कहे लक्ष्मी चंद गुरु की बाणी, जो चित्त में धारेगा, आड़े जो लगा रख्या है। अच्छा, अच्छा, जो ला रख्या है। जो कहे लक्ष्मी चंद गुरु जी की बाणी, जो चित्त में धारेगा, यो टोटा रो के चल्या जा के जीत मारेगा। वो ईश्वर तारेगा बेड़ा पार परले, टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। गाण में न्यू आवे है जी या। बहुत बढ़िया। देखो भाई, ऐसा है कि अपने अपने वैसे तो भाव होते हैं, लेकिन सामूहिक बात और व्यक्तिगत बात में अंतर होता है। पंडित जी ने व्यक्तिगत बात कोई नहीं कही, सामूहिक बात है। सामूहिक में मैं और मेरा ये नहीं है। जीव मात्र का कल्याण। ये तो एक होया। जी। और उड़े लोहा अपना न्यारा दिखा दिया, और मैं अपना न्यारा दिखा, जीव न्यारा दिखा दिया। हाँ, वो शब्द भी न्यू लगा रखे हैं, अक तेरे काठ के सहारे लाग, मेरा लोहा तर ले। हाँ, तो जी। गलत सही नहीं। मेरा नहीं है। फिर मैं तो रह गया। मैं तर ले लगा देता ना, फिर भी बात बन जाती। जी। लेकिन मेरा लोहा लगा दिया, मैं तो सूं नहीं। मेरा लोहा है, वो तर जाएगा तेरे सहारे। ऐसा नहीं। जी। विद्वानता में कुछ न्यारी बात। चीज सै अणमोली, इसने गिरवी धर ले। आड़े देख, पंडित जी ने बेटा नहीं कहा, नहीं तो बेटा भी कह सकता। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। लेकिन बेटा हो तो कहे, यो संसार रूपी ज्ञान था जो उसको उदाहरण के रूप में माध्यम दे करके बेटा बना रखा था। जी, जी। नहीं तो असलियत यह थी कि अज्ञानी के लिए अनमोल है, जिसका कोई मोल नहीं। अनमोल उसे कहते हैं ना, जी। जिसकी कोई कीमत ना हो। हाँ जी। करोड़ भी नहीं कहे जा, 9 करोड़ भी नहीं कहे जा, उसकी कीमत है ना। जी। अनमोल। सारी दुनिया का द्रव्य एक ओड़ ने और वो एक ओड़ नै। ऐसा है यो अज्ञान में यो संसार है इस जीव के लिए। जी। इसका त्याग करना कोई आसान नहीं। चीज सै अनमोली, इसने गहणे धर ले। जी। और टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। जी। यो जीव कहता है, मन के जीव की बातचीत होती है आपस में कि भाई, मैं जो चाहता हूं ना, जीव मात्र, पहले तो यूं विचार करो कि जीव मात्र खोटे मीठे जो दुश्मनी करता है, एक दूसरे से काटता है, मारता है, वो किस लिए? किसी और चीज के लिए, धन के लिए नहीं, केवल सुखी होने के लिए। जी। केवल आनंद के लिए। यो करके सुखी हो जाऊंगा, यो भोग के सुखी हो जाऊंगा, यो कमा के सुखी हो जाऊंगा। यानी क्योंकि इसका टोटा जो आया ना, यो आनंद से वंचित हो गया। ये कई वीडियो में बता दी हमने कि ईश्वर में तीन विशेषण है, ब्रह्म में। परमात्मा में तीन विशेषण है। जी। सत, चित और आनंदमय। हाँ जी। और जीव में दो विशेषण रह गए। एक विशेषण जीव का खत्म हो गया, लुट गया। यो संसार बसाया, जब वो लुट गया। जी। उसको लुटा के संसार प्रत्यक्ष है, उसको पा के संसार खत्म हो जाएगा। ठीक है बात। यानी सत माने है, जीव है, ईश्वर का अंश कभी नाश नहीं होता। जी। और चेतन माने चेतन है। सत, चित और आनंद इसका चला गया, दो विशेषण रह गए। जी। सत और चित। उस आनंद की तलाश में बैर भाव, ये पशु भी सारे, सब कुछ मार काट, जितनी लूट पाट, बेईमाना, एक दूसरे से बैर करना, केवल आनंद के लिए कर रहे। ठीक है। और आड़ै पंडित जी वो है बात दर्शा कि मेरा जीव कह रहा है मन के, मन से कि मेरा आनंद लुट गया। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। जी। भाई, मेरे सब तरियां टोटा, मेरे पास कुछ नहीं। देखो विचार करके, यो जीव अल्पज्ञ है कि नहीं? जी। सर्वज्ञ ईश्वर है और यो जीव अल्पज्ञ है। जी। अल्पज्ञ उसे कहते हैं जो करने में कुछ भी सामर्थ्य ना हो। जी। यानी किसी प्रकार की कोई सामर्थ्य ना हो जिसमें, उसको अल्पज्ञ कहते हैं जी। शास्त्रकार। तो इस प्रकार यह वर्णन करता है और फिर पहली कली में बताता है। पंडित जी ने तो अपनी तरफ से, देख भाई, वह बात बताई है जो इसकी असलियत थी। सेठ का तो तोड़ा हो गया खाण पीण का, है ना? जी। सेठ का तोड़ा हो गया, सेठ था। सेठ किसे कहते हैं? पहले तो यूं भाई वर्णन करें, विचार करें कि भाई सेठ नाम खामखा कह दिया कि वो एक तो सेठ होता है, एक जगत सेठ होता है। हाँ जी। यो जगत सेठ था। यो क्योंकि जगत का मालिक यो है। बिल्कुल। आड़ै पंडित जी माध्यम बना के थोड़े में दर्शा रहे हैं कि सेठ के टोटा होया खाण पीण का, और मैं अपना रास्ता टोहूं सूं जीवन और मरण। टोहूं सूं मरण और जीवन का। जीवन का, हाँ जी। यानी इन दुखों से छूटण का रास्ता टोह रहा। ठीक है। और बिगड़ी में, ये तो व्यवहार काल की बात कह दी। अब बिगड़ी में ठाडा हीणे का खोस घर ले। ये तो व्यवहार काल की बात है, लेकिन ठाडा तो कोई है ही नहीं ना। बिगड़ी नहीं लगाई उड़ै। हैं? जो आजकल गाई जा है, उसमें बिगड़ी नहीं लगा रखे। गाण की गलत है ना। उसमें मैं ये कह रहा हूँ, जिसमें बिगड़ी नहीं लगाई, उसमें तो न्यू कह रखा है कि ठाडा माणस हीणे का खोस धर ले। हाँ, खोस कर ले। हाँ। हाँ, वो तो बिगड़ी ना नामते, बस सीधी ला दे, ऐसा नहीं। जी। बिगड़ी में हीणे का चोर लूट घर ले। जी। हीणा, यो जीव अल्पज्ञ, हीणापण इसमें आ गया, ठाडापण इसका खत्म हो गया। ठीक है। और काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मत्सरता, ये लुटेरे इसको लूटते हैं। जी। ये चोर हैं, ऐसा शास्त्रकारों का मत है। और या तो व्यवहार की बात है भाई, ठाडा हीणे का घर खोस ले, या भी कोई कहण की बात है? ये तो प्रत्यक्ष दिखे भाई, ठाडा मारो रोण दे ना, खाट खोस ले सोण दे ना। हाँ जी, हाँ जी। लेकिन नहीं, ऐसा नहीं। खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी नै। आड़े ज्ञान में घटाओ, व्यवहार में नहीं। व्यवहार तो केवल माध्यम है, जी। है नहीं। मान रखे और बिना होए को सतक दिखाणा एक गलत बात है। कुछ नहीं है। और ये सत्य बात पंडित जी जो दर्शा रहे हैं कि देखो विचार करके गहराई से, इसमें की आत्मा के आनंद को, इसके अपने स्वरूप को कोई खोसने वाले किसी में हिम्मत नहीं थी। सही है। क्योंकि दूसरा था ही कोनी। बिल्कुल, बिल्कुल। खोसे तो जब जब कोई दूसरा हो। पंडित जी की बात बहुत गहरी। जी। भाई, म्हारी समझ तै बाहर की बात सै। हम जो सै ना, जितना विचार करते हैं ना, वो ईश्वर तत्व में करते हैं। खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी नै, और सब धन माया खो दी मेरी किस्मत माड़ी नै। जी। किस्मत किसे कहते हैं? करने को, कर्म को। किस्मत जैसा मन्नै किया। तकदीर गलत तदबीर सही, ऐसा लिख्या है। तदबीर गलत, तकदीर गलत तदबीर सही, तदबीर से ही है तकदीर बनी। किस्मत कहो, तकदीर कहो, एक बात। जी। ये भाषा का फेर है। सब धन माया खो दी, मेरी किस्मत माड़ी नै, किसी और का दोष नहीं। जी, जी, जी। आड़ै सब दूर कर दिए। फिर वा पाछली कली, ठाडा हीणे का घर खोस ले, और आड़ै भाई बंदे की बिगाड़ी नै संभार हर ले। आड़ै ना, फिर आड़ै न्यू कहे, आड़ै किसी का दोष, सब मतलब साधा, साधा है कोनी। खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी नै। फिर ठाडा कौन होया? देख दूसरी कली क्या कहती। हाँ, ठीक है, सही बात है। सही बात। समझो गहराई तै। बिल्कुल, बिल्कुल। गहराई में पड़ो। खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी नै, सब धन माया खो दी मेरी किस्मत माड़ी नै, यानी मन्नै खो दी। लेकिन इसनै फिर कहूँ भी तोड़ डाला है ना जी, भाई हरिराम बिन कौन बिगाड़े मेरी फुलवाड़ी नै। हाँ, तो गलत हरिराम का तो न, वो ये तो मुंह अपनी तरफ से बना रखे। ऐसा नहीं। ठीक है। आड़ै मन का भी दोष कोनी, क्योंकि मन इसका साथी है। इसका कल्याण ही मन के द्वारा होना है। जी। आगे देखो कविता में क्या कहता है। ऐसा नहीं है भाई। जी।